श्रीविष्णुपञ्जरस्तोत्रम्। हरिर्उवाच प्रवक्ष्याम्यधुना ह्येतत् वैष्णवं पञ्जरं शुभम्। नमो नमस्ते गोविन्द चक्रं गृह्य सुदर्शनम्। प्राच्यां रक्षस्व मां विष्णो त्वामहं शरणं गतः। गदां कौमोदकीं गृह्ण पद्मनाभ नमोऽस्तु ते। यां यां रक्षस्व मां विष्णो त्वामहं शरणं गतः। हलमादाय सौनन्दं नमस्ते पुरुषोत्तम। प्रतीच्यां रक्ष मां विष्णो त्वामहं शरणं गतः। मुशलं सातनं गृह्य पुण्डरीकाक्ष रक्ष माम्। उत्तरस्यां जगन्नाथ भवन्तं शरणं गतः। खड्गमादाय चर्मार्थ अस्त्रशस्त्रादिकं हरे। नमस्ते रक्ष रक्षोघ्न ऐशान्यां शरणं गतः। पाञ्चजन्यं महाशङ्ख मनुघोषं च पङ्कजम्। प्रगृह्य रक्ष मां विष्णो आग्नेयां रक्ष शूकर। चन्द्रसूर्यं समागृह्य खड्गं चान्द्रमसं तथा। नैऋत्यां मां च रक्षस्व दिव्यमूर्तेन्द्रकेसरिन्। वैजयन्तीं सम्प्रगृह्य श्रीवत्सं कण्ठभूषणम्। वायव्यां रक्ष मां देव हयग्रीव नमोऽस्तु ते। वैनतेयं समारुह्य त्वन्तरिक्षे जनार्दन। मां रक्षस्वाजित सदा नमस्ते स्वपराजित। विशालाक्षं समारुह्य रक्ष मां त्वं रसातले। अकुपार नमस्तुभ्यं महामीन नमोऽस्तु ते। करशीर्षाद्याङ्गुलीषु सत्यत्वं बाहुपञ्जरम्। कृत्वा रक्षस्व मां विष्णो नमस्ते पुरुषोत्तम। एतदुक्तं शङ्कराय वैष्णवं पञ्जरं महात्। पुरा रक्षार्थमीशान्याः कात्यायन्या वृषध्वज। नाशयामास सायेन चामरं महिषासुरम्। दानवं रक्तबीजं च अन्याश्च सुरकण्टकान्। एतज्जप नरो भक्त्या शत्रुन् विञ्जयते सदा। हरिर्उवाच प्रवक्ष्याम्यधुना ह्येतत् वैष्णवं पञ्जरं शुभम्। नमो नमस्ते गोविन्द चक्रं गृह्य सुदर्शनम्। प्राच्यां रक्षस्व मां विष्णो त्वामहं शरणं गतः। गदां कौमोदकीं गृह्ण पद्मनाभ नमोऽस्तु ते। यां यां रक्षस्व मां विष्णो त्वामहं शरणं गतः। हलमादाय सौनन्दं नमस्ते पुरुषोत्तम।
प्रतीच्यां रक्ष मां विष्णो त्वामहं शरणं गतः मुशलं सातनं गृह्य पुण्डरीकाक्ष रक्ष माम् उत्तरस्यां जगन्नाथ भवन्तं शरणं गतः खड्गमादाय चर्मार्थ अस्त्रशस्त्रादिकं हरे नमस्ते रक्ष रक्षोघ्न ऐशान्यां शरणं गतः पाञ्चजन्यं महाशङ्ख मनुघोषं च पंकजम् प्रगृह्य रक्ष मां विष्णो आग्नेयां रक्ष शूकर चन्द्रसूर्यं समागृह्य खड्गं चान्द्रमसं तथा नैऋत्यां मां च रक्षस्व दिव्यमूर्तेन्द्रकेसरिन् वैजयन्तीं सम्प्रगृह्य श्रीवत्सं कण्ठभूषणम् वायव्यां रक्ष मां देव हयग्रीव नमोऽस्तु ते वैनतेयं समारुह्य त्वन्तरिक्षे जनार्दन मां रक्षस्वाजित सदा नमस्ते स्वपराजित विशालाक्षं समारुह्य रक्ष मां त्वं रसातले अकुपार नमस्तुभ्यं महामीन नमोऽस्तु ते करशीर्षाद्याङ्गुलीषु सत्यत्वं बाहुपञ्जरम् कृत्वा रक्षस्व मां विष्णो नमस्ते पुरुषोत्तम एतदुक्तं शङ्कराय वैष्णवं पञ्जरं महात् पुरा रक्षार्थमीशान्याः कात्यायन्याव्रसध्वज नाशयामास सायेन चामरं महिषासुरम् दानवं रक्तबीजं च अन्याश्च सुरकण्टकान् एतज्जप नरो भक्त्या शत्रुन् विञ्जयते सदा हरिर्उवाच प्रवक्ष्याम्यधुना ह्येतत् वैष्णवं पञ्जरं शुभम् नमो नमस्ते गोविन्द चक्रं गृह्य सुदर्शनम् प्राच्यां रक्षस्व मां विष्णो त्वामहं शरणं गतः गदां कौमोदकीं गृह्ण पद्मनाभ नमोऽस्तु ते यां यां रक्षस्व मां विष्णो त्वामहं शरणं गतः हलमादाय सौनन्दं नमस्ते पुरुषोत्तम प्रतीच्यां रक्ष मां विष्णो त्वामहं शरणं गतः मुशलं सातनं गृह्य पुण्डरीकाक्ष रक्ष माम् उत्तरस्यां जगन्नाथ भवन्तं शरणं गतः खड्गमादाय चर्मार्थ अस्त्रशस्त्रादिकं हरे नमस्ते रक्ष रक्षोघ्न ऐशान्यां शरणं गतः पाञ्चजन्यं महाशङ्ख मनुघोषं च पंकजम् प्रगृह्य रक्ष मां विष्णो
आग्नेय्यां रक्ष शूकर चन्द्रसूर्यं समागृह्य खड्गं चान्द्रमसं तथा नैऋत्यां मां च रक्षस्व दिव्यमूर्तेन्द्रकेसरिन् वैजयन्तीं सम्प्रगृह्य श्रीवत्सं कण्ठभूषणम् वायव्यां रक्ष मां देव हयग्रीव नमोऽस्तु ते वैनतेयं समारुह्य त्वन्तरिक्षे जनार्दन मां रक्षस्वाजित सदा नमस्ते स्वपराजित विशालाक्षं समारुह्य रक्ष मां त्वं रसातले अकुपार नमस्तुभ्यं महामीन नमोऽस्तु ते करशीर्षाद्याङ्गुलीषु सत्यत्वं बाहुपञ्जरम् कृत्वा रक्षस्व मां विष्णो नमस्ते पुरुषोत्तम एतदुक्तं शङ्कराय वैष्णवं पञ्जरं महात् पुरा रक्षार्थमीशान्याः कात्यायन्या वृषध्वज नाशयामास सायेन चामरं महिषासुरम् दानवं रक्तबीजं च अन्याश्च सुरकण्टकान् एतज्जप नरो भक्त्या शत्रुन् विञ्जयते सदा हरिर्उवाच प्रवक्ष्याम्यधुना ह्येतत् वैष्णवं पञ्जरं शुभम् नमो नमस्ते गोविन्द चक्रं गृह्य सुदर्शनम् प्राच्यां रक्षस्व मां विष्णो त्वामहं शरणं गतः गदां कौमोदकीं गृह्ण पद्मनाभ नमोऽस्तु ते यां यां रक्षस्व मां विष्णो त्वामहं शरणं गतः हलमादाय सौनन्दं नमस्ते पुरुषोत्तम प्रतीच्यां रक्ष मां विष्णो त्वामहं शरणं गतः मुशलं सातनं गृह्य पुण्डरीकाक्ष रक्ष माम् उत्तरस्यां जगन्नाथ भवन्तं शरणं गतः खड्गमादाय चर्मार्थ अस्त्रशस्त्रादिकं हरे नमस्ते रक्ष रक्षोघ्न ऐशान्यां शरणं गतः पाञ्चजन्यं महाशङ्ख मनुघोषं च पङ्कजम् प्रगृह्य रक्ष मां विष्णो आग्नेय्यां रक्ष शूकर चन्द्रसूर्यं समागृह्य खड्गं चान्द्रमसं तथा नैऋत्यां मां च रक्षस्व दिव्यमूर्तेन्द्रकेसरिन् वैजयन्तीं सम्प्रगृह्य श्रीवत्सं कण्ठभूषणम् वायव्यां रक्ष मां देव हयग्रीव नमोऽस्तु ते वैनतेयं समारुह्य त्वन्तरिक्षे जनार्दन मां रक्षस्वाजित सदा नमस्ते स्वपराजित विशालाक्षं समारुह्य
रक्ष मां त्वं रसातले अकुपार नमस्तुभ्यं महामीन नमोऽस्तु ते करशीर्षाद्याङ्गुलीषु सत्यत्वं बाहुपञ्जरम् कृत्वा रक्षस्व मां विष्णो नमस्ते पुरुषोत्तम एतदुक्तं शङ्कराय वैष्णवं पञ्जरं महात् पुरा रक्षार्थमीशान्याः कात्यायन्या वृषध्वज नाशयामास सायेन चामरं महिषासुरं दानवं रक्तबीजं च अन्याश्च सुरकण्टकान् एतज्जप नरो भक्त्या शत्रुन् विञ्जयते सदा। हरिर्उवाच प्रवक्ष्याम्यधुना ह्येतत् वैष्णवं पञ्जरं शुभम् नमो नमस्ते गोविन्द चक्रं गृह्य सुदर्शनम् प्राच्यां रक्षस्व मां विष्णो त्वामहं शरणं गतः गदां कौमोदकीं गृह्ण पद्मनाभ नमोऽस्तु ते यां यां रक्षस्व मां विष्णो त्वामहं शरणं गतः हलमादाय सौनन्दं नमस्ते पुरुषोत्तम प्रतीच्यां रक्ष मां विष्णो त्वामहं शरणं गतः मुशलं सातनं गृह्य पुण्डरीकाक्ष रक्ष माम् उत्तरस्यां जगन्नाथ भवन्तं शरणं गतः खड्गमादाय चर्मार्थ अस्त्रशस्त्रादिकं हरे नमस्ते रक्ष रक्षोघ्न ऐशान्यां शरणं गतः पाञ्चजन्यं महाशङ्ख मनुघोषं च पङ्कजम् प्रगृह्य रक्ष मां विष्णो आग्नेयां रक्ष शूकर चन्द्रसूर्यं समागृह्य खड्गं चान्द्रमसं तथा नैऋत्यां मां च रक्षस्व दिव्यमूर्तेन्द्रकेसरिन् वैजयन्तीं सम्प्रगृह्य श्रीवत्सं कण्ठभूषणम् वायव्यां रक्ष मां देव हयग्रीव नमोऽस्तु ते वैनतेयं समारुह्य त्वन्तरिक्षे जनार्दन मां रक्षस्वाजित सदा नमस्ते स्वपराजित विशालाक्षं समारुह्य रक्ष मां त्वं रसातले अकुपार नमस्तुभ्यं महामीन नमोऽस्तु ते करशीर्षाद्याङ्गुलीषु सत्यत्वं बाहुपञ्जरम् कृत्वा रक्षस्व मां विष्णो नमस्ते पुरुषोत्तम एतदुक्तं शङ्कराय वैष्णवं पञ्जरं महात् पुरा रक्षार्थमीशान्याः कात्यायन्या वृषध्वज नाशयामास सायेन चामरं महिषासुरम् दानवं रक्तबीजं च
अन्याश्च सुरकण्टकान् एतज्जप नरो भक्त्या शत्रुन् विञ्जयते सदा। हरिर्उवाच प्रवक्ष्याम्यधुना ह्येतत् वैष्णवं पञ्जरं शुभम्। नमो नमस्ते गोविन्द चक्रं गृह्य सुदर्शनम्। प्राच्यां रक्षस्व मां विष्णो त्वामहं शरणं गतः। गदां कौमोदकीं गृह्ण पद्मनाभ नमोऽस्तु ते। यां यां रक्षस्व मां विष्णो त्वामहं शरणं गतः। हलमादाय सौनन्दं नमस्ते पुरुषोत्तम। प्रतीच्यां रक्ष मां विष्णो त्वामहं शरणं गतः। मुशलं सातनं गृह्य पुण्डरीकाक्ष रक्ष माम्। उत्तरस्यां जगन्नाथ भवन्तं शरणं गतः। खड्गमादाय चर्मार्थ अस्त्रशस्त्रादिकं हरे। नमस्ते रक्ष रक्षोघ्न ऐशान्यां शरणं गतः। पाञ्चजन्यं महाशङ्ख मनुघोषं च पङ्कजम्। प्रगृह्य रक्ष मां विष्णो आग्नेयां रक्ष शूकर। चन्द्रसूर्यं समागृह्य खड्गं चान्द्रमसं तथा। नैऋत्यां मां च रक्षस्व दिव्यमूर्तेन्द्रकेसरिन्। वैजयन्तीं सम्प्रगृह्य श्रीवत्सं कण्ठभूषणम्। वायव्यां रक्ष मां देव हयग्रीव नमोऽस्तु ते। वैनतेयं समारुह्य त्वन्तरिक्षे जनार्दन। मां रक्षस्वाजित सदा नमस्ते स्त्वपराजित। विशालाक्षं समारुह्य रक्ष मां त्वं रसातले। अकुपार नमस्तुभ्यं महामीन नमोऽस्तु ते। करशीर्षाद्याङ्गुलीषु सत्यत्वं बाहुपञ्जरम्। कृत्वा रक्षस्व मां विष्णो नमस्ते पुरुषोत्तम। एतदुक्तं शङ्कराय वैष्णवं पञ्जरं महात्। पुरा रक्षार्थमीशान्याः कात्यायन्याव्रसध्वज। नाशयामास सायेन चामरं महिषासुरम्। दानवं रक्तबीजं च अन्याश्च सुरकण्टकान् एतज्जप नरो भक्त्या शत्रुन् विञ्जयते सदा। हरिर्उवाच प्रवक्ष्याम्यधुना ह्येतत् वैष्णवं पञ्जरं शुभम्। नमो नमस्ते गोविन्द चक्रं गृह्य सुदर्शनम्। प्राच्यां रक्षस्व मां विष्णो त्वामहं शरणं गतः। गदां कौमोदकीं गृह्ण पद्मनाभ नमोऽस्तु ते। यां यां रक्षस्व मां विष्णो त्वामहं शरणं गतः। हलमादाय सौनन्दं
नमस्ते पुरुषोत्तम प्रतीच्यां रक्ष मां विष्णो त्वामहं शरणं गतः मुशलं सातनं गृह्य पुण्डरीकाक्ष रक्ष माम् उत्तरस्यां जगन्नाथ भवन्तं शरणं गतः खड्गमादाय चर्मार्थ अस्त्रशस्त्रादिकं हरे नमस्ते रक्ष रक्षोघ्न ऐशान्यां शरणं गतः पाञ्चजन्यं महाशङ्ख मनुघोषं च पङ्कजम् प्रगृह्य रक्ष मां विष्णो आग्नेय्यां रक्ष शूकर चन्द्रसूर्यं समागृह्य खड्गं चान्द्रमसं तथा नैऋत्यां मां च रक्षस्व दिव्यमूर्तेन्द्रकेसरिन् वैजयन्तीं सम्प्रगृह्य श्रीवत्सं कण्ठभूषणम् वायव्यां रक्ष मां देव हयग्रीव नमोऽस्तु ते वैनतेयं समारुह्य त्वन्तरिक्षे जनार्दन मां रक्षस्वाजित सदा नमस्ते स्वपराजित विशालाक्षं समारुह्य रक्ष मां त्वं रसातले अकुपार नमस्तुभ्यं महामीन नमोऽस्तु ते करशीर्षाद्याङ्गुलीषु सत्यत्वं बाहुपञ्जरम् कृत्वा रक्षस्व मां विष्णो नमस्ते पुरुषोत्तम एतदुक्तं शङ्कराय वैष्णवं पञ्जरं महात् पुरा रक्षार्थमीशान्याः कात्यायन्याव्रसध्वज नाशयामास सायेन चामरं महिषासुरम् दानवं रक्तबीजं च अन्याश्च सुरकण्टकान् एतज्जप नरो भक्त्या शत्रुन् विञ्जयते सदा हरिर्उवाच प्रवक्ष्याम्यधुना ह्येतत् वैष्णवं पञ्जरं शुभम् नमो नमस्ते गोविन्द चक्रं गृह्य सुदर्शनम् प्राच्यां रक्षस्व मां विष्णो त्वामहं शरणं गतः गदां कौमोदकीं गृह्ण पद्मनाभ नमोऽस्तु ते यां यां रक्षस्व मां विष्णो त्वामहं शरणं गतः हलमादाय सौनन्दं नमस्ते पुरुषोत्तम प्रतीच्यां रक्ष मां विष्णो त्वामहं शरणं गतः मुशलं सातनं गृह्य पुण्डरीकाक्ष रक्ष माम् उत्तरस्यां जगन्नाथ भवन्तं शरणं गतः खड्गमादाय चर्मार्थ अस्त्रशस्त्रादिकं हरे नमस्ते रक्ष रक्षोघ्न ऐशान्यां शरणं गतः पाञ्चजन्यं महाशङ्ख मनुघोषं च पङ्कजम्
प्रगृह्य रक्ष मां विष्णो आग्नेय्यां रक्ष शूकर चन्द्रसूर्यं समागृह्य खड्गं चान्द्रमसं तथा नैऋत्यां मां च रक्षस्व दिव्यमूर्तेन्द्रकेसरिन् वैजयन्तीं सम्प्रगृह्य श्रीवत्सं कण्ठभूषणम् वायव्यां रक्ष मां देव हयग्रीव नमोऽस्तु ते वैनतेयं समारुह्य त्वन्तरिक्षे जनार्दन मां रक्षस्वाजित सदा नमस्ते स्वपराजित विशालाक्षं समारुह्य रक्ष मां त्वं रसातले अकुपार नमस्तुभ्यं महामीन नमोऽस्तु ते करशीर्षाद्याङ्गुलीषु सत्यत्वं बाहुपञ्जरम् कृत्वा रक्षस्व मां विष्णो नमस्ते पुरुषोत्तम एतदुक्तं शङ्कराय वैष्णवं पञ्जरं महात् पुरा रक्षार्थमीशान्याः कात्यायन्या वृषध्वज नाशयामास सायेन चामरं महिषासुरम् दानवं रक्तबीजं च अन्याश्च सुरकण्टकान् एतज्जप नरो भक्त्या शत्रुन् विञ्जयते सदा हरिर्उवाच प्रवक्ष्याम्यधुना ह्येतत् वैष्णवं पञ्जरं शुभम् नमो नमस्ते गोविन्द चक्रं गृह्य सुदर्शनम् प्राच्यां रक्षस्व मां विष्णो त्वामहं शरणं गतः गदां कौमोदकीं गृह्ण पद्मनाभ नमोऽस्तु ते यां यां रक्षस्व मां विष्णो त्वामहं शरणं गतः हलमादाय सौनन्दं नमस्ते पुरुषोत्तम प्रतीच्यां रक्ष मां विष्णो त्वामहं शरणं गतः मुशलं सातनं गृह्य पुण्डरीकाक्ष रक्ष माम् उत्तरस्यां जगन्नाथ भवन्तं शरणं गतः खड्गमादाय चर्मार्थ अस्त्रशस्त्रादिकं हरे नमस्ते रक्ष रक्षोघ्न ऐशान्यां शरणं गतः पाञ्चजन्यं महाशङ्ख मनुघोषं च पङ्कजम् प्रगृह्य रक्ष मां विष्णो आग्नेय्यां रक्ष शूकर चन्द्रसूर्यं समागृह्य खड्गं चान्द्रमसं तथा नैऋत्यां मां च रक्षस्व दिव्यमूर्तेन्द्रकेसरिन् वैजयन्तीं सम्प्रगृह्य श्रीवत्सं कण्ठभूषणम् वायव्यां रक्ष मां देव हयग्रीव नमोऽस्तु ते वैनतेयं समारुह्य त्वन्तरिक्षे जनार्दन मां रक्षस्वाजित सदा नमस्ते स्वपराजित
विशालाक्षं समारुह्य रक्ष मां त्वं रसातले अकुपार नमस्तुभ्यं महामीन नमोऽस्तु ते करशीर्षाद्याङ्गुलीषु सत्यत्वं बाहुपञ्जरम् कृत्वा रक्षस्व मां विष्णो नमस्ते पुरुषोत्तम एतदुक्तं शङ्कराय वैष्णवं पञ्जरं महात् पुरा रक्षार्थमीशान्याः कात्यायन्या वृषध्वज नाशयामास सायेन चामरं महिषासुरम् दानवं रक्तबीजं च अन्याश्च सुरकण्टकान् एतज्जप नरो भक्त्या शत्रुन् विञ्जयते सदा। हरिर्उवाच प्रवक्ष्याम्यधुना ह्येतत् वैष्णवं पञ्जरं शुभम् नमो नमस्ते गोविन्द चक्रं गृह्य सुदर्शनम् प्राच्यां रक्षस्व मां विष्णो त्वामहं शरणं गतः गदां कौमोदकीं गृह्ण पद्मनाभ नमोऽस्तु ते यां यां रक्षस्व मां विष्णो त्वामहं शरणं गतः हलमादाय सौनन्दं नमस्ते पुरुषोत्तम प्रतीच्यां रक्ष मां विष्णो त्वामहं शरणं गतः मुशलं सातनं गृह्य पुण्डरीकाक्ष रक्ष माम् उत्तरस्यां जगन्नाथ भवन्तं शरणं गतः खड्गमादाय चर्मार्थ अस्त्रशस्त्रादिकं हरे नमस्ते रक्ष रक्षोघ्न ऐशान्यां शरणं गतः पाञ्चजन्यं महाशङ्ख मनुघोषं च पङ्कजम् प्रगृह्य रक्ष मां विष्णो आग्नेय्यां रक्ष शूकर चन्द्रसूर्यं समागृह्य खड्गं चान्द्रमसं तथा नैऋत्यां मां च रक्षस्व दिव्यमूर्तेन्द्रकेसरिन् वैजयन्तीं सम्प्रगृह्य श्रीवत्सं कण्ठभूषणम् वायव्यां रक्ष मां देव हयग्रीव नमोऽस्तु ते वैनतेयं समारुह्य त्वन्तरिक्षे जनार्दन मां रक्षस्वाजित सदा नमस्ते स्त्वपराजित विशालाक्षं समारुह्य रक्ष मां त्वं रसातले अकुपार नमस्तुभ्यं महामीन नमोऽस्तु ते करशीर्षाद्याङ्गुलीषु सत्यत्वं बाहुपञ्जरम् कृत्वा रक्षस्व मां विष्णो नमस्ते पुरुषोत्तम एतदुक्तं शङ्कराय वैष्णवं पञ्जरं महात् पुरा रक्षार्थमीशान्याः कात्यायन्या वृषध्वज नाशयामास सायेन चामरं महिषासुरम्
दानवं रक्तबीजं च अन्याश्च सुरकण्टकान् एतज्जप नरो भक्त्या शत्रुन् विञ्जयते सदा। हरिर्उवाच प्रवक्ष्याम्यधुना ह्येतत् वैष्णवं पञ्जरं शुभम्। नमो नमस्ते गोविन्द चक्रं गृह्य सुदर्शनम्। प्राच्यां रक्षस्व मां विष्णो त्वामहं शरणं गतः। गदां कौमोदकीं गृह्ण पद्मनाभ नमोऽस्तु ते। यां यां रक्षस्व मां विष्णो त्वामहं शरणं गतः। हलमादाय सौनन्दं नमस्ते पुरुषोत्तम। प्रतीच्यां रक्ष मां विष्णो त्वामहं शरणं गतः। मुशलं सातनं गृह्य पुण्डरीकाक्ष रक्ष माम्। उत्तरस्यां जगन्नाथ भवन्तं शरणं गतः। खड्गमादाय चर्मार्थ अस्त्रशस्त्रादिकं हरे। नमस्ते रक्ष रक्षोघ्न ऐशान्यां शरणं गतः। पाञ्चजन्यं महाशङ्ख मनुघोषं च पङ्कजम्। प्रगृह्य रक्ष मां विष्णो आग्नेयां रक्ष शूकर। चन्द्रसूर्यं समागृह्य खड्गं चान्द्रमसं तथा। नैऋत्यां मां च रक्षस्व दिव्यमूर्तेन्द्रकेसरिन्। वैजयन्तीं सम्प्रगृह्य श्रीवत्सं कण्ठभूषणम्। वायव्यां रक्ष मां देव हयग्रीव नमोऽस्तु ते। वैनतेयं समारुह्य त्वन्तरिक्षे जनार्दन। मां रक्षस्वाजित सदा नमस्ते स्त्वपराजित। विशालाक्षं समारुह्य रक्ष मां त्वं रसातले। अकुपार नमस्तुभ्यं महामीन नमोऽस्तु ते। करशीर्षाद्याङ्गुलीषु सत्यत्वं बाहुपञ्जरम्। कृत्वा रक्षस्व मां विष्णो नमस्ते पुरुषोत्तम। एतदुक्तं शङ्कराय वैष्णवं पञ्जरं महात्। पुरा रक्षार्थमीशान्याः कात्यायन्या वृषध्वज। नाशयामास सायेन चामरं महिषासुरम्। दानवं रक्तबीजं च अन्याश्च सुरकण्टकान् एतज्जप नरो भक्त्या शत्रुन् विञ्जयते सदा। इति श्री विष्णुपञ्जरस्तोत्रम् श्रीविष्णोर्पणमस्तु। ओम श्री विष्णवे नमः।